पनिया के जहाज से पलटनिया बनिए हो पनिया के जहाज से पनिया के जहाज से पलटनिया बनिए पिया ले ले अइहा हो ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से सिंदूर बंगाल से सिंदूर बंगाल से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से पनिया के जहाज से पलटनिया बनिए हो पनिया के जहाज से पनिया के जहाज से पलटनिया बनिए पिया ले ले अइहा हो ले ले अइहा हो पिया ठीका राजस्थान के ले ले अइहा हो पिया ठीका राजस्थान के टीका राजस्थान के टीका राजस्थान के ले ले अइहा हो पिया टीका राजस्थान के ले ले अइहा हो पिया टीका राजस्थान के पनिया के जहाज से हो पनिया के जहाज से पलटनिया बनिए हो पनिया के जहाज से पनिया के जहाज से पलटनिया बनिए पिया ले ले अइहा हो ले ले अइहा हो पिया नथिया आसाम से ले ले अइहा हो पिया नथिया आसाम से नथिया आसाम से नथिया आसाम से ले ले अइहा हो पिया नथिया आसाम से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से ले ले अइहा हो पिया सिंदूर बंगाल से। अगर आप सभी को ये वीडियो पसंद आए तो प्लीज इस YouTube चैनल को जरूर सब्सक्राइब करिएगा। चैनल का नाम है मैथिली ठाकुर।